एक बार भाई हरियाणा रोडवेज की बस में करड़ी भीड़ हो री, अर एक छोरी खड़ी, अर वा उबकाई लेण लाग गी। कंडक्टर बोल्या, "भाई मैडम, के बात होगी?" वा छोरी बोली, "मेरे तो उल्टी पड़ेगी।" कंडक्टर ने भाई सीट खाली करवा दी अर खिड़की आली सीट पे बिठा दी। एक छोरा और खड़्या था उठै, उन्नै सोची, "भाई करड़ी से बढ़िया स्कीम है या तो।" तो वो भी उबकाई लेण लाग ग्या। उस कंडक्टर बोल्या, "के खाज है तेरै?" बोल्या, "मेरी भी उबकाई आवै, उल्टी पड़ेगी।" कंडक्टर बोल्या, "बेटी चल अल्ट्रासाउंड करवा ले, तेरा बाळक हो तू सै।" एक बार भाई एक घणा लंबा आदमी, 6 फुटा, इतना लंबा वो ऊँट की ढाळ, उकड़ू बैठ जा तो गोड्डे कानां तै ऊपर जा। तो भाई वो चल्या गया सुसराड़। तो भाई खाट खूट तो ना मिली उसनै, तो नीचे धरती में उकड़ू बैठ गया। तो बुड्ढी आया करै, बुड्ढी पुचकारया करै भाई, आती हैं, "ले भाई, बटेऊ आया, पुचकार द्यां।" तो बुड्ढी आई, पहला एक गोड्डा पुचकार दिया, फिर दूसरा गोड्डा पुचकार दिया, फिर सिर पै हाथ धर के न्यू बोली, "ए बेटा, तीनू भाई आ रहे हो।" भाई, भारत में बहुत बड़े बड़े कवि हो रहे हैं, तो मन्नै सोची एक आधी कविता मैं भी कह दूँ। तो वाह वाह करियो। कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। बोल्या, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, और वो पैदल ही ठेके पे चले जाते हैं जिनके पास कार नहीं होती। एक बै भाई, एक बूढ़ी ताई कैल्शियम की गोली ले रही हाथ में, अर वा गोली हाथ में छूट के नीचे पड़गी, अर पड़ती हो गए उसके चार टुकड़े। बूढ़ी बोली, "सुसरी, न्यूए टूट गई, फिर मेरी क्यां की हड्डी मजबूत करेगी तू?" भाई, काला आदमी, काले आदमी के अगर पसीने आ जा तो इसा लागेगा जणू गाटर पे मूत राख्या है। भाई, एक बै एक औरत थी और उसके ब्याह नै हो गए 5 साल, कोई बाळक नहीं होया। तो उन घर में आया एक बाबा। बाबा तै बोली, "बाबा, ब्याह नै हो गए 5 साल, बाळक ना होया कोई।" बाबा बोल्या, "कोई बात ना बेटी, मैं जाऊँ बद्रीनाथ, वहाँ लगाऊंगा तेरे नाम का दीवा, भगवान की कृपा हुई तो बच्चा जरूर होगा।" बाबा आया 10 साल के बाद, तो घर में भाई 10 बाळक खेलण लाग रहे। बाबा बोल्या, "मुबारक हो, बच्चों के पापा कहाँ हैं?" तो बोली, "बद्रीनाथ जा रहे, जो तू दीवा लगा के आया था ना, उन्हें बुझाण ताईं।" एक बार कोई मर गया और अर्थी लेके जाण लाग रहे चार जणे। तो शमशान में जाए पाछै भाई एक और मरया पड़्या था उधर। तो उनमें चारां में तै एक का पाँ लाग गया उसके। तो दूसरा बोल्या, "अरे तले देख के चाल, नीचे लाश है।" तो न्यू बोल्या, "ऊपर के वर्ल्ड कप ठा रहे हैं।" भाई, हरियाणा का आदमी बहुत भोळा हो है, इतना भोळा हो है। एक हरियाणा के आदमी ने तपस्या करी भाई, 30 साल। भगवान प्रसन्न हो गए, शंकर जी धोरै आके बोले, "बता बच्चा, क्या चाहिए?" हरियाणा का आदमी बोल्या, "एक बार फूफा कह दे।" एक बार भाई बस में एक शहरी पपलू चढ़ गया और वो एक ताऊ धोरै जाके बैठ गया। ताऊ तै बोल्या, "ताऊ जी, एक सिगरेट पी सकता हूँ, आपने कोई एतराज तो नहीं?" ताऊ बोल्या, "भाई छोरे म्हारे लेखे चाहे तू गू खा, हमने कोई एतराज नहीं।" भाई बाबू बोल्या अपणे छोरे तै, "बेटा पढ़ ले, तेरा पेपर है।" छोरा बोल्या, "सारा आवे पेपर तो मन्ने।" तो फिर बाबू बोल्या, "तो बता फिर, एक 2.5 mm मोटा तार है, जो 240 वोल्ट की बैटरी तै जोड़ राख्या है। तो जब उसमें 93 मिली सेकंड की रफ्तार तै करंट छोड़्या जा, तो उस करंट की स्पीड कितनी होगी? छोरा बोल्या, कसूती।